चैनल कुनु सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, मंझनिया के बेरा हो चुके हे अउ हमर घर आज हमर नंदरानी आ हाबे। तो काबर आए संगवारी हो, आप मन ला बहुत जल्दी पता चलही। अउ मस्त बढ़िया कहीं कुछ घर में बनात हन मीठा, पूड़ी उड़ी, रोटी वोटी, पीठा, ठीक है संगवारी हो। तो काबर बनात हन वो आप मन ला बहुत जल्दी पता चलही संगवारी हो। तो चलो चलथन नीचे। आप मन में से एक झन मतलब भैया पूछे रहिसे कि आप मन सिगड़ी ल कैसे भरथव, कैसे आगी जलाथव, ऐसे करके। तो जे जे हा नहीं जानत हो संगवारी हो, ते मन ह मस्त बढ़िया देखो, अउ आप मन भी अपन घर में आगी वागी जलाओ इसने संगवारी। तो संगवारी हो, देखो ये दे सिगड़ी, नो? हाँ, पुन्नू बचे हे। हाँ, देख, कुछ नहीं सिगड़ी नो। अउ वो दे रखना है कांच के कुछ भी चीज है, मतलब कि यहाँ हमन बॉटल ले हमन फिर भूसी ला डालना है। देखो संगवारी हो, आप मन पूछत रहे ना कि कैसे करथे, कैसे करके, कैसे भरथो, कैसे जलाथो करके। तो देखो संगवारी हो, ये दे। तो संगवारी हो, देखो कुछ इस तरीका से सिगड़ी में हमन हा भूसी ला भरत हन संगवारी हो। देखो आप मन हा मस्त बढ़िया, काबर कि आप मन पूछे रहो ना कि कैसे भरथो, का करथो, कैसे जलाथो, तेला कमेंट में जरूर बताओ। इसे कर कमेंट में नहीं, मतलब कि कैसे करथो तेला दिखाओ वीडियो में, ऐसे करके बोल रहे हो आप मन। तो संगवारी हो, देखो कुछ इस तरीका से दे भरे जाहे। हमन हा टोमेटो सॉस वाले ले हवन, वो वाले जो शीशी दिखत ना ओला, आप मन हा कुछ भी ले सकथो, मतलब सिगड़ी के हिसाब से लेना रथे, ऊपर से थोड़ा बड़े रहा इसे संगवारी हो। ठीक है, फिर इसे गोल गोल घुमा के हल्का हल्का करके ला ना निकाल देना है। फिर ये देखो, ये दिल भी निकालना है। फिर ये रेडी हो गए कुछ इस तरीके से। ठीक है संगवारी, फिर देखो ये दीदी लकड़ी ला घुसे, अउ एक जगह हमन हा ये प्लास्टिक के लपापा नाने संगवारी हो। कुछ काम के चीज नो, ऐसे करके हमन प्लास्टिक हर आगी जला काम आही, जे कीमा जलाथन। अब ये नहीं रहे ना संगवारी हो, जो हमन ह ना दर्जी मन के दुकान ले, जो मन कपड़ा पर नहीं सिलथे संगवारी हो, वहाँ से ना का बोलथे, हमन वहाँ कतरंग कपड़ा लाथन, यहाँ मिल जाथे मस्त बढ़िया रायपुर में, तो वहीं से लाथन और एकदम इजीली जल जाथे कतरंग कपड़ा में संगवारी हो। 50 रुपया किलो। ये देखो संगवारी हो, कैसे जलाइन तेला देखो ना, मस्त बढ़िया, ठीक है। तो संगवारी हो, मंझनिया हो चुके हे, माँ रेडी हवे मुड़ी कान कोर के। मन नंदरानी आए संगवारी हो, देखो ये दे, और मैं यहाँ वीडियो बनात हूँ, दाई बेचारी चुपचाप बैठे हवे, ठीक है। और बहुत दिन बाद हमन कुछ मीठा बनात हन, वो काय खुशी में, काबर कि माँ आज उपवास है संगवारी हो, काय के उपवास हवे। तो एक झन बेटी है ना, तेकर उपवास ये बराबर चलत हे हमर डहर संगवारी हो, कि सब रहत हे, त हमर माँ भी है, एक झन मोर बेटी है, महुरी हवे के। तो माँ मस्त बढ़िया उपवास हे, और ओकर आनंद हमन लेबो संगवारी हो। मस्त बढ़िया बहुत दिन बाद सेवई बनात हन, त काकर घर इसने तरीका से सेवई बनात हो, तेला बताओ संगवारी हो। काबर कि हमर घर ये भी ऐसे टाइप बस बनाथे, वो भी माँ बनाथे संगवारी हो। तो मस्त बढ़िया एक नंबर लगथे, मस्त रसेदार वाला रथे संगवारी हो, सलसलहा मजा आथे ना। कई झन मन ह सूखा वाला बनाथे और हमर यहाँ रसा वाला बनाथे संगवारी हो, जो बहुत ही प्यारा एकदम अच्छा लगथे ओकर टेस्ट ह। और माँ के हाथ के तो जवाबे नहीं रहे संगवारी हो, तो हमन माँ करा ही पर्सनल बनवाथन कि ते बनाना माँ, ऐसे कहिके त माँ बनाथे संगवारी। मैं तुम्हार पंचायत में नहीं रहावे, ये कर पानोती तमाशा कर। दाना का नहीं अच्छा बनी ना, पूरे मन के नहीं बनी। लैची बने करे है। सबो करे हैं। लैची ला। कहाँ टाकरा कौन खालिस ला? हाँ। वो दिन तो नहीं के दिस का? नहीं मार दियो। अरे? ये अपने चलते तो सही बात है। अब अपनी बात घुमैया हो गई, बिक्का घुमैया। अपने चलते है लड़की। खतरा। खाली पीनी नहीं, पीनी नहीं है। तो संगवारी हो, काकर काकर घर ऐसने तरीका से बनात हो सेवई, तेला पक्का कमेंट में बताओ ना। और बहुत दिन बाद वीडियो डालत हो, तो आप मन जरूर से कमेंट करो संगवारी हो, ठीक है। अउ देखो, एक नंबर डबकत हे हमर मस्त बढ़िया सेवई हा। तो संगवारी हो, आज हमर घर ना, का बोलथे, सिंघाड़ा के हलवा भी बनाबो अउ पूड़ी उड़ी भी बनाबो संगवारी हो। बहुत दिन बाद एकदम मन भी लगत हे, अउ माँ उपास हे त माँ खाए नहीं, काबर कि माँ ल उतना ज़्यादा इंटरेस्ट नहीं है संगवारी हो मीठा खाए में। माँ ला थोड़ा शुगर है ना, तेकर नाम से वो नहीं खाए। तो हमी मन ला खाही कहिके ना स्पेशली बनात, अब्बड़ दिन हो गए लइका मन खाए नहीं है कहिके। तो एती बर मैं ह छाने ला धर लेंव आटा। ठीक है संगवारी हो, रोटी बनाबो करके। अतने में हो गए दे हमर सेवई रेडी, मस्त बढ़िया गढ़ा गे संगवारी हो। अरे कावा। आओ ताना है तो। तो ताना। तो फाइनली बन के हमर सेवई, दीदी लेगत हे। ये एती नोनी ह बनाही सिंघाड़ा के हलवा ना। ओती बर छांदत हे। ना सिंघाड़ा के संगवारी। अउ एती बर ए दे दीदी ह सानत हे आटा, चाटा माटा आटा। हाँ। दूध ला डाल, दूध ला, दूध ला डाल। हमें हाथ के मरम्मत हो जाथे पूरा। राम तो। इसमें करिया करिया दिखथे हाँ। हाँ, तो सिंघाड़ा ला अच्छा से भूंजे लगथे ना, नहीं भूंजबे नहीं तो कैसे ये लगथे रही। पानी डाला? जिंदा में डाल रख ली। नहीं, ये देखो, वो एक आज का है। चल, बस, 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 बस। डाल डाले हम भूंजते भूंजते। भूंजी तभे डाले, तभे तो लाल हो जाए। लौंग इलायची है का ना, वो एक। हमार घर ना ये बनाथे, हमार सास है, मैं नहीं बनाओ, बनाए बर। अउ मोर बनायल कथे, लेकिन मैं नहीं बनाओ। का बात नहीं बनाते हैं? ते काबर नहीं बनाओ? ई खोइच के मारे अब्बड़ खोए लागथे, भयंकर खड़े खड़े ते चकरा जाबे खोई के मारे। ओह फलाहारी में ना एला नहीं, तीखुर ला ज्यादा बनाथे, सूजी उजी नहीं बनाए। तो संगवारी हो, देखो, ये सिंघाड़ा के हलवा कुछ इस तरीका से बनाथे। ये मोला नोनी से पता चलिस हे, काबर कि मैं कभी नहीं बनाओ संगवारी हो। तो कुछ नहीं, डालडा ला डालिस हे, एला मस्त बढ़िया लाल के भूंजिस सिंघाड़ा ला। देखो, ओकर आटा ला, मतलब, दूध डालिस हे, लौंग इलायची डालिस हे संगवारी हो। फिर ये देखो, मस्त बढ़िया हो गए, मिल मिला के सब चक्का। फिर हमन ह एला थाली में उलट लेन संगवारी हो। ये देखो, एला पतला करके थाली में जमा लेना है। फिर ये हमर सिंघाड़ा के हलवा रेडी संगवारी हो। फिर पूड़ी के पारी आ गई। ये देखो संगवारी हो, हमर पूड़ी कतका बड़े बड़े मैं बेले हो ना दीदी, एक नंबर बड़े बड़े। काय? अच्छा, पूड़ा है करा? पूड़ा है। वाह। पूड़ी नो है, पूड़ी तो भेजे जा रहा है। या खा दे। एती बर देखो संगवारी, ए अभी नहीं बने हैं, अभी हा दे, कोई मन इतना बड़ बड़ हवे है। तो चलो बेलते हैं, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। इसने बनाते हो। तो संगवारी हो, फाइनली हमर रोटी पीठा बन गए, हमर चौका को रख के बेलते, फिर हम हारे ऊपर में आवा संगवारी हो। तुलसी माता ऊपर में हे ता, तुलसी माता मेरा ही बैठ के, या फिर तुलसी माता ही जगह पूजा करे जाथे, तो माँ पास टाइम में तुलसी माता के पूजा करी संगवारी हो। तो देखो, एकदम मस्त बढ़िया पूजा पाठ करत हे, अउ हमर नंद ला हमर भांची ह बड़ पदोर रखत हे संगवारी हो। तो फिर माँ ह रे मस्त बढ़िया पूजा पाठ करिस हवे। फिर ओकर बाद चाय नोनी के करी संगवारी हो। तो देखो आप मन सब ब्लॉग में, तो ये देखो संगवारी हो, नोनी के भी पूजा करत हवे माँ ह। फिर टीका वीका लगा के फूल छीट के संगवारी हो, मस्त बढ़िया, ठीक है। फिर ओकर बाद नोनी में पूरी लगाइस हे। ये देखो, नोनी नारियल ला पकड़ ले हे। ये मीठा ओकरे बर बनाए जाथे संगवारी हो, ठीक है। उपास हो ऐसे करके फिर नोनी मीठा उठा खवाइस हे, फिर पैसा मिलिस हे। ये देखो, मोला पैसा मिलही के बतात हे वो। फिर हमन ह चल गे नीचे संगवारी हो। फिर ओकर बाद बाबू बेटा ला भी माँ ह खिलाइसे, तहूँ खा ले बेटा, अइसे करके। तो देखो मोर बेटा कितना ज़्यादा खुश हो गे संगवारी हो, ये ठीक है। क्या खा रहे बे तू? क्या खा रहा है लल्ला बे तू? ये ले। इसको काट ले। तो संगवारी हो, आप मन ला पता चल गिस होही कि आज का रहिस हे घर में अउ का के सेती इतना सारा हमर घर पकवान बनिस हे। मतलब सेवई बना हे संगवारी हो, अउ का बोलथे सिंघाड़ा के जो आटा के ना हे बना हवन कतरा, ओकरो हलवा मतलब, अउ पूड़ी उड़ी बना संगवारी हो। तो मस्त बढ़िया माँ ह पूजा पाठ वाठ करिस हे नोनी के, अउ नोनी के लिए ही उपास रहिस हे, काबर कि अभी बेटी उपास चलत हे, चलत हे धन तेला मैं नहीं जानों। नोनी भी रहिस अपन बेटी बर, त माँ ह भी रहिस हे अपन बेटी बर, ओसने होइस हे संगवारी हो। तो मस्त बढ़िया माँ ह नीचे में पूजा पाठ अब्बड़ टाइम ले करिस हे, फिर ऊपर में तुलसी माता करिस हे। अउ अंधेरा रहिस संगवारी हो, तो अच्छा से नहीं बनिस हे, छोटे से तीज बड़ बने हवय। अउ माँ के पूजा पाठ करत तक ले हमन एती रोटी वोटी बनात रहे हन, तब पूरा ओती पूजा पाठ के तो नहीं बना हो, लेकिन कहीं कुछ बनान तेकर ला बना हो संगवारी हो। तो एकरे ही नाम से हमर घर इतना सारा मेवा मिष्ठान बनिस हवय, मस्त बढ़िया, मतलब बहुत दिन बाद बनिस हवय, तो अच्छा भी लगिस हे, काबर कि बहुत दिन बाद खाबे तो अच्छा लगथे, रोज रोज में मजा नहीं आए, लेकिन बहुत दिन बाद में बहुत ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो। तो लाइक शेयर सब्सक्राइब वब्सक्राइब कर दूँ, अउ मन लागे शेयर वेयर कर दूँ, देखे वेखे के मन लागे देखू, नहीं फिर आप मन के मर्जी संगवारी हो। तो चलो, बाय बाय, गुड नाइट।